बापूजी, नाखून हाथ हूँ तोड़ो, इना काट लो। किसा काटणा है रे, गरीबी में दिन कट जाए भाई बहुत है। डॉक्टर के कह्यो बीनणी को? डॉक्टर के इयां तो ठीक ही है, पर ऑपरेशन कराणो पड़ी जन एकदम ठीक होई। और ऑपरेशन को के खर्चो है? 50,000 रुपया। 50-50 हजार रुपया ऑपरेशन का? जण ऑपरेशन ला डींगो थोड़ी आपाणो है। सही है, 50,000 में इने ठीक करावां, बित्ता आपां बीमार हो ज्या। चलो, भगवान करी की न की। बापूजी, मैं चालण फिरण में तो ठीक हूँ, तो थे कई दिन मने पीरे भेज द्यो, फिर बड़े अगर कोई दिक्कत आई तो फिर बे मते ही करवा देसी ऑपरेशन। बीनणी, मैं पैसा रो गरीब जरूर हूँ, पर जमीर जिंदा है म्हारो। तन्ने कोई अठे किराए माथे को लावड़ी नी, जिको खराब होणे पर धीरे सी पाछी जमा कराई आवां। अरे तू म्हारे घर की सदस्य है, तू म्हारे घर की शान है, थारी हर जिम्मेदारी म्हारी है। हूँ बा खत्म होड़ा इंसानां मालो कोनी, जिको खर्चा आळे टेम बीनणी धीरे सी पीरे छोड़ आवे। तू ज्यादा माथो ना दुखा, वो सांवरियो मते ही सही करी। हूँ आऊँ दिखाण को, पीसणे व्यवस्था कर रहा हूँ। अरे एक वो तेरो मित्र कोनी रे, कोई काम होवे तो याद कर ली भाई, तो बतला भी ना वे। करियो बापूजी बिन फोन, वो के साळे छोरो होड़ो है, बठे उळझ रियो। छोरो होयो है, कोई जेवड़ो होयो है? उलझ रहे है। ए मित्र कोनी लाडी, ए मित्रोलिया है, जिका फोकट रो गिटण नी सागर रे। काम आळे टेम आंगा मायत सा मर जे। बोला ये मित्रता। थोड़ी देर बाद। अरे घुघरिया, देख के लायो हूँ। के ले आयो हूँ? मैं कोई चीज हूँ के? के ले आयो हूँ? अरे सेठां, आप चीज नहीं, आप तो कमाल की चीज हो। ओ, इयां के? हाँ, टाबरिया खुश हो जाई आपने देख परो। हाँ, तो फेर इयां को के देख कुण आयो है? हाँ, हाँ, हाँ। अरे घुघरिया, देख कुण आयो है? आ जाओ। कुण है बापूजी? इयां तो बेटा तेरा फूफो जी लागे। अर बियां? बियां भी फूफो ही लागूं, थारे गांव रो पुराणो जवाई हूँ। ओ बुलडोजर गांव रो जवाई के, ओ तो पूरो गांव ही है। अच्छा, अच्छा, ए थाने कठे मिल गया बापूजी? हाँ बेटा, गांव रा जवाई है, जण गांव में आवड़ा, अर आवड़ा जण दिख गया, दिख गया जण हूँ घरे ले आयो। अब बेटा, गांव रा जवाई तो म्हारा जवाई, इज्जत तो करनी पड़े नी। हाँ तो करो फेर, कांई खड़ो ही राखसो कांई? अरे नहीं नहीं सा, अरे माचो लगवा दूं? माचो मैं मते ही लगा लूं, थे खाणो लगाओ। थाली एक सीरो, किलो एक खीरो, आठ-आठ रोटी, बाजरी, गेहूं और मिसी, 3 किलो गाजर मटर की सब्जी बणा लो और पुदीने चटणी, आधा एक किलो दही घणो और गुनगुनो पाणी झला दो, पछे थे म्हारे कानी एकदम फ्री हो। इयां राफा ढीली ना करो, शरीर में भारी हां तो बात भी हल्की कोनी करां। बापूजी, बापूजी ना। बापूजी, थाने कुण क्यो ई जवाई ने घरे लार खातिरदारी करने रो? अरे बेटा, हूँ तो बड़े गट्टे पर बैठे हो टेंशन मायने, ए यार बतलायो मने। अरे माऊ बातां बातां में कही गयो, आजो पावणा घर चालां, थाने घर दिखाऊं। ए तैयार हो गया। बापूजी, कठे तो आपां घर है, अरे काई दिखावां? थे घर दिखाओ ना दिखाओ, ओ थाने दिन में तारा दिखा दे, इतो जीमी। अरे इयां ना बोले, मेहमान भगवान होवे और मेहमान की सेवा करे नी तो भगवान फल मते ही देवे। ओ भैंसो फल खा जी, भगवान दे जितो ही। मुंडो साड़ बोलियो कि तने 100 बार कह है, हैं? मेहमान ने भगवान समझां आपां। समझो जणे अभी भगवान ने जिमाओ, करो आठ या 24 रोटियां की, सीरे की, सलाद री सगळी व्यवस्था करो। अरे थे क्यों टेंशन लेण लाग रहा हो? आपणे कने रूखी सूखी है जिसी घरे आवड़ा ने मन ऊं परोसां तो सही, बिंगे बाद कीं मांगी तो अगला ने हाथ जोड़ देस्यां। हाँ सही है बेटा, कर तू तैयारी कर। और बोले को मुंडो। थोड़ी देर बाद। चटनी रोटी। चटनियां दटनियां दिखे कोनी रे, फेंक के मारी देख ली तू। देखो, मने चटनी सागे दूजा आइटम चाहिए, क्योंकि म्हारो है पेट बड़ो, जणे मने चाहिए मिर्ची बड़ो, दाल बड़ो, कांजी बड़ो, दही बड़ो। देखो पावणा, फिलहाल म्हां कने आ ई व्यवस्था है, अगली बार थे आसो नी, जे थारी खूब सेवा करसां। ठीक है, 20 रोटी और लियो, यूं ही दिखावां रवा। लाडी आटा आली टंकी में सूं ले आटो। थोड़ी देर बाद। ओके। ए 50 रुपया रे को 10 है जी। म्हाऊं जिसी बणी बिसी सीख भी देवां थाने। अलबत थे म्हारे गांव रा जवाई हो। अरे आने सबने छोड़ो थे, पहली आ बताओ चटनी कण बनाई है? म्हारी बीनणी बनाई जी, केवां तो ही। बुलाओ बाने, बुलाओ, बुलाओ। बीनणी, ए बीनणी। इने आ बेटा। रुक, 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 रुक। अळगी रे भी आती हूँ। अगले जे फूंक ही मार दी नी, तेरी तो जिंदगी पतझड़ सी हो जाली। बकवास ना करो ना। हाँ बापूजी। मैं दिन में 100 तरह रा आइटम खाऊं, पर इसी तृप्ति कदी कोनी आई जिसी आज आई है। मैं म्हारे माँ रे जम्या बाद 2-4 हजार बार चटनी खा ली हैला, पर इसी चटनी कदी कोनी खाई। वास्तव में आज तो जिसोरो हो गयो, और जिसोरे की कोई कीमत कोनी हुवे। जिसोरे रो तो सिर्फ उपहार हुवे। ले बेटा। ले, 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 ले। ल्यो, ल्यो, मैं म्हारी खुशी हूँ दे रियो हूँ। ल्यो, ल्यो। और ऑपरेशन रो क्या खर्चो है? 50,000 रुपये। तू ज्यादा माथो ना दुखा, वो सांवरियो मते ही सही करी। चलो, भगवान करी की नहीं। ल्यो सा, अब करो तिलक। काई ठा लागे राम जी रो, अरे काई ठा लागे राम जी रो, कुण से रूप में मिल जावे। घर आया रो मान करो थे, काई ठा राम जी ही होवे, काई ठा राम जी ही होवे। अब आएगा मजा। तो चलो। सेठां, थे बाने 50,000 की चेन दी है। दियो, म्हारी मर्जी, तेरे के दर्द हो गयो? अरे चटनी के बदले चेन दी है। चटनी बदले नहीं रे। तो? अरे मैं बठूं निकलो, जण बाने बात करता सुण्या। देख यार, कोई 50,000 रुपया की व्यवस्था हो जाए तो। नहीं होगा काम, म्हां कने कठे रुपया है? हाँ, रुपया वाला तो बड़ा काम दोरो ही हो रहा है। एक यार, वे शहरां में कह नी के किडनी का चोखा पैसा मिल जाए, तो तू मेरे लिए का जरा नी यार, 50,000 रुपया ही पड़ी है, म्हारे बीनणी को ऑपरेशन कराणो है यार। नहीं होगा, ओ किसो काम करो थे? वो काई करां यार, की ना की तो करनो ही पड़े। अरे राम राम, राम राम, राम सा। ओहो, पावणा। हाँ। आ सुणी जद मने या लाग्यो, भगवान आपां ने इतो दियो है, तो क्यों ना आंरी मदद करी जावे। और मैं जार धिंगाणे चिप गयो बांरे, सोच्यो कि बांरे सागे घरे चले जावां, कि होसी जिसी मदद कर द्यां। पर देख, ई गरीबी के मायने भी मैं बाने इतो परेशान करियो, तो भी बे की कोन बोल्या। भाव देख बियां रा भाव, कित्ते मन ऊं खाणो खड़ायो। टीको काढ 50 रुपया अर 10 और दियो। जणे म्हारो मन है नी फुर गयो और बोल्यो के थोड़ी मदद रा नहीं, ए पूरी मदद रा हकदार है। फेर भाया, मैं चटनी रे बहाने बाने चैन दियो। वाह सेठां वाह, आज मने दो बातें सीखण ने मिली है। एक तो घर आवड़े मेहमान की इज्जत करनी चाहिए और दूसरी, भले बहाने सूं ही सही, पर इंसान ने इंसान की मदद करनी चाहिए। बिल्कुल, घरे आएड़े री कोई इज्जत नहीं कर सके और हारी बीमारी में कोई किरी मदद नहीं कर सके, तो वो इंसान और पैसो काई काम रो? आज तो नंबर ले गया सेठां। हाँ, तो खाली शरीर ही भारी थोड़ी हां, काम भी भारी करां। चाल। मिनख हो परा मिनखां गे जे दुख में आडा आया हो, मिनख हो परो मिनखां गे जे दुख में आडा आया हो, वा भी सेवा राम जी की, भले ही भजन ना गाया हो। काई ठा लागे, हाय हाय, अरे काई ठा लागे राम जी को कौन से रूप में मिल जावे। घर आया रो मान करो थे, काई ठा राम जी ही होवे, काई ठा राम जी ही।